प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। शेरा वाली मैया की जय हो। और चले के माई के दरबार में सभी भक्त लोग आ गई बा। हाँ। बड़ा ही प्यारा छोटा सा मैया के मंदिर बा, भीड़ बड़ी भारी बा। जय हो जय हो। और कहे के बा कैसे कैसे कि अरे मंदिर के छोट नरवा जाने होरी गोड़, अरे कैसे के लागी हो कि मंदिर के छोट नरवा जाने होरी गोड़ कैसे के लागी हो। मंदिर के छोट दरवाजा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। मंदिर के छोट दरवाजा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। कैसे के लागी हो, कैसे के लागी, कैसे के लागी हो, कैसे के लागी, कैसे के लागी हो, कैसे के लागी, कैसे के लागी हो, कैसे के लागी। मंदिर के छोट दरवाजा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। मंदिर के छोट दरवाजा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। मंदिर के छोट दरवाजा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। छोटे मंदिरिया में भीड़ बावे भारी, छोटे मंदिरिया में भीड़ बावे भारी, छोटे मंदिरिया में भीड़ बावे भारी। भीड़ बड़ी भारी हो, भीड़ बड़ी भारी। दर्शन ला, दर्शन ला, दर्शन ला भइले जुलुमवा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। दर्शन ला पहिले जुलुमवा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। दर्शन ला पहिले जुलुमवा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। लाल ओढ़ौलवा के माला बनवाली, माला बनवली हो, माला बनवली, लाल ओढ़ौलवा के माला बनवाली। माला बनवली हो, माला बनवली। हथवा में, जय हो। हथवा में, हथवा में लिहले तवैले निहुरी गोड़ कैसे के लागी हो। गोड़ कैसे के लागी हो। मंदिर के छोट दरवाजा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। मंदिर के छोट दरवाजा निहुरे गोड़ कैसे के लागी हो। दर्शन पावेला आईनी सरनिया, आईनी सरनिया हो, आईनी सरनिया। दर्शन पावेला आईनी सरनिया। आईनी सरनिया हो, आईनी सरनिया। सासत में, सासत में, सासत में पारन पारन मानी हुरी गोड़ कैसे के लागी हो। मंदिर के छोट दरवाजा निहुरे गोड़ कैसे के लागी हो। मंदिर में छोट दरवाजा निहुरे गोड़ कैसे के लागी हो। मंदिर पे छोट दरवाजा निहुरे गोड़ कैसे के लागी हो। मंदिर में छोट दरवाजा निहुरे गोड़ कैसे के लागी हो। प्रेम से बोलिए शेरा वाली मैया की जय हो।